अष्टम स्कंद त्रयोदश अध्याय श्री शुकवाच शुण हे अभिमन्यु सुत कहवा मनु वंशजात सूर्यतनय अनुपम ताहार श्रद्धा देव नाम सप्तमे वर्तमान जात सुद सुगुण सुविख्यात तार संतति हेले जेते कहवा शुण एक चिते इक्ष्वाकु सर्जाति न भग दृष्ट न्यरी सन्तना भागम सप्तमे दिष्ट नाम कई करुष पृषध्र ए दुई दशम पुत्र वसुमान ए नामे पुत्र विद्यमान से मनु काले देवगण तांक नाम एवे शुण आदित्य वसुरुद्र पूर्ण विश्व देव जे मरुद्गण अश्विनी रुभंक समेत देवता गण ए विख्यात तांक मध्य वेद वर इंद्रर नामे पुरंदरम से मनु काले सप्त ऋषि भ्रमंती ध्रुव चक्रे बसी कश्यप ऋषि श्रेष्ठ तृतीय मुनि जे वशिष्ठ विश्वामित्र जे गौतम षष्ठरे जमदग्नि नाम भरद्वाज सप्त मुनि ज्ञाने भ्रमंती कर्म ज्ञानी जे चैव सुत मनु कल्पे गोविंद वामन स्वरूपे जन्मिले अदिति उदरे कश्यप ऋषिंकर घरे से सप्त मनोन्तर जेते भावी कहिले तो ग्रते एवे भविष्य मनु सात शुण सुमने परीक्षित विश्वकर्मार कन्या बेनी सूर्ये वरिले भाव घेनी रूपे दिशंती अनुपम तांकर संज्ञा छाया नाम सूर्यर तेजसने संज्ञा जे अस्वरूपे बने प्रथमे सूर्य तुले रमी संज्ञा प्रसवे पुत्र तिनी जम जमुना भाई भग्नी जन्मिले श्रद्धा देव तिनी कहु अछई तोते भावे छायार पुत्र शुण एवे सावर्णी नामे एक सुत कन्या तपति नामे जात तृतीय पुत्र शनैश्चर एवे शुण नृपवरम सावर्णी अष्टमनंतरे भजिला संसार व्यवहारे निर्मुख विरजस्व आदि सावर्णी तनय संपादे विरजादि देवगणे जन्मिले संसार कारणे तांको पालने प्रतिबंधे बळी बस इंद्र पदे ताहाकु छळिबे बामन यज्ञ से पृथ्वी देवे दान तिनि चरण दान देई बामन पाद मुंडे बई केते दिन दान फळे से भोग भुंजीव सुतळे स्वर्गे बसिण इंद्र पणे अन्ते पशिव नारायणे से कळी काळे सप्तमुनि उदय निज तेज घेनी जेणे संसार धारण ताहाको नाम एवे शुणम गालव दीप्तिमान राम कृपाचार्य से अश्वत्थाम आवर ऋषि शृंग पुणी मोहर पिता व्यास मुनि आदि सप्त ऋषि गणे ब्रह्मार आज्ञा परमाणे होइबे भविष्यते काले अछंती आश्रम मंडले एही सावर्णी मनोत्तरे विष्णु से देव गुह्य घरे सरस्वतीर गर्भजात नामरे सार्वभौम ख्यात से काल विष्णु निज भावे बलिकी इंद्र पद देवे वरुण भवने नवमे दक्ष सावर्णी मनु जन्मे पुत्र जन्मिवे तार ऋतु से भूत केतु दीप्त्य केतु पारमरीचि गर्भु आदि ए नामे देवता प्रसिद्धि देवद्भूत नामे इंद्र भोग करिव स्वर्ग पद ऋषि द्युतिमान आदि से मनु समय संपादी विष जे आयुष्मान घरे जे अम्बुधारार गर्भरे ऋषभ नामे जात हेवे इंद्र को स्वर्ग पद देवे दशमे उपश्लोक सुत ब्रह्म सावर्णी से विख्यात तार कुमरे ब्रह्मवादी जन्मिवे भूरि सेण आदि सुकृति सत्य हरिस्मान जय आवर मूर्ति पुणम हे आदि ऋषि ब्राह्मण एवे देवता नाम शुणम अभिरुद जे सुवासन इंद्रर नाम शंभुजानम विष्णु से विश्व षष्ठा घरे जनमी विशुचि उदरे विश्वकेशन नाम बई पालिबे निज धर्मे बई विश्वकेशन जे शंभु संगे मित्र होइबे सत्य जुगे धर्म सावर्णी नामे ख्यात जे एकादशे मनु जात सत्य धर्मादि दश सुत तागर्भु होइबे संभूत निर्वाण रुचि विहंगम देवंक नाम कालगम इंद्र होइब बलधृत ऋषि जे वरुण संभूत वैधृता गर्भे विश्वकेतु जनमी से आर्य करेतु से इंद्र विश्वकेतु बले त्रैलोक्य पाଳିब निश्चले रुद्र सावर्णी जे द्वादशे जन्मिवे नारायण से
উপদেশ যে দেববান দেবশ্রেষ্ঠ যে তানন্দনম ইন্দ্র হইবে ঋতুধাম দেবতা হরিতাদি নাম তপসী পুଣି তপে মূর্তি অগ্নিদ্রকাদি ঋষি স্থিতি সুধামা নামে দেব হরি সুনৃতা গর্ভে অবতরিম দৈত্য সংহারি বিপ্র ঘরে সাধিবে হিমনতরে দেবসানর বিত্রয়োদশে হইব নারায়ণ অংশে বিচিত্র চিত্র সেন আদি দেবসাবনী পুত্র সাদিম সুকর্মা সূত্র মায়ে আদি দেবতা রূপেণ প্রসিদ্ধিম ইন্দ্র হইব দিবস্পিতি এবে ও শুণ নরপতি নির্মুক্ত তত্ত্ব দর্শন হইবে সপ্ত ঋষিগণ হরির অংশে যোগেশ্বর রসে দেবহত্রঙ্কর বৃহতি গর্ভে জাত হেবে ইন্দ্রকু সাহায্য করিবে ইন্দ্র শ্রাবণী চতুর্দশে হইবে নারায়ণ সে উরু গম্ভীর ব্রধ্ন তুলে তাহার সন্তান জন্মিলে পবিত্র রাক্ষাস নামরে দেবতা সে হিমনতরে হইব সূচি নামে ইন্দ্র সুখে পাଳିব দেববৃন্দ অগ্নিবাহু যে সূচি সুধি মাঘদ আদি ঋষি সিদ্ধি বৃহৎ ভানু অবতারে বিষ্ণু যে শতাত্রয় ঘরে জন্মিবে বিনতা উদরে বেহ শুণনু পবরে চতুর্দশ মনু যেতে ভাবে কহিলি তো গ্রতে কল্প যে মনু চতুর্দশ এভাবে ব্রহ্মার দিবস সহস্রে যুগ বেদ মতে কল্পে হইলা এ জগতে এমন্তে বেনি কল্প গলে ব্রহ্মাଙ୍କୁ অহোরাত্র বলে এমন্তে সুখ মুখু শুনি রাজা বলই মনে গুণী রাজবাচন এভাবে ব্রহ্মার দিবস ভাসନ୍ତି মনু চতুর্দশ যে মনু কাଳେ যেবা ধর্ମ যজ্ঞ ସ୍ୱଭାବେ ଯଥା କର୍ମ ବିଷ୍ଣୁର ଆଜ୍ଞା ପରମାଣେ ଯେବା ସାଧିଲେ ଜଣେ ଜଣେ ସେ କଥା କହ ମୁନି ମତେ ଯେବା କର୍ମ କଲେ କେତେ ଏମନ୍ତେ ରାଜା ମୁକୁ ଶୁଣି ପୁଣି କହନ୍ତି ସୁକ ମୁନି ଶ୍ରୀ ସୁକବାଚନ ଯେ ମୁନି ମନୁକ ତନୁ ଯେ ସେ ସପ୍ତ ଋଷି ସୃଷ୍ଟି ମାଜେ ଏ ଯେତେ ଦେବ ଇନ୍ଦ୍ରଗଣ ଏ ସର୍ବରୂପ ନାରାୟଣ যজ্ঞাদি ক্রিয়া তা শরীর সে হরি ধর্ম নিরাকার কল্প অন্তরে কাল বলে ত্রৈলোক্য নাশন্তি সলিলে কালগ্রাস ই শ্রুতি পথ ত্রৈলোক্য দিশই অনাথ ঋষিଏ ମିଳି ତପ ବଳେ ଧର୍ମକୁ ଚିନ୍ତନ୍ତି ସକଳେ ଧର୍ମ ପାଳନ୍ତି ମୁନିଗଣେ ସ୍ତୁତି ସଂଯୋଗେ ବିଚାରଣେ ଇନ୍ଦ୍ରପାଳ ଇ ତ୍ରିଭୁବନ ଆଦରି ବିଷ୍ଣୁର ବଚନ ସେ ହରି ଧରି ସିଦ୍ଧ ରୂପ ଯେଣେ ତା ଧର୍ମ ଆଦି କଳ୍ପ ଆତ୍ମାର ମାୟା ଯୋଗ ବଳେ ନାମ ଶରୀର ଏ ଶୟଳେ ବିହାର କଲେ ପଦ୍ମନାଭ ଚାଲିଲା ଭବ ଜଳେ ନାଭ ଦୃଶ୍ୟ ଅଦୃଶ୍ୟ ସେ ନ ମିଶେ କେବଳ ଭକ୍ତ ଜନେ ଦିଶେ କହିଲୁ କଳ୍ପ ସଂଖ୍ୟା ତତେ କଳ୍ପ ଭୁଞ୍ଜନ୍ତି ମନୁ ଯେତେ ଯେହା ଶୁଣେ କର୍ଣ୍ଣପତେ ନିଶ୍ଚଳ ମନେ ଶ୍ରଦ୍ଧା ଚିତେ ତିଳେ ନ ରହେ ଭବ ଭ୍ରାନ୍ତି ଘୋର ସଂସାରୁ ତରି ଯାନ୍ତି ବୋଲ ଇ ବିପ୍ର ଜଗନ୍ନାଥ ଭାଷା ପ୍ରବନ୍ଧେ ଭାଗବତ ଅଷ୍ଟମ ସ୍କନ୍ଧେ ହରିବାଣୀ ଭବ ସଂସାରୁ ତର ପ୍ରାଣୀ ଇତି ଶ୍ରୀମଦ୍ଭାଗବତେ ମହାପୁରାଣେ ପାରମହଂସ୍ୟାଂ ସହିତାଂ ବୟାସିକାମ୍ ଅଷ୍ଟମ ସ୍କନ୍ଧେ କଳ୍ପ ସଂଖ୍ୟା ବର୍ଣ୍ଣନେ ନାମ ତ୍ରୟୋଦଶ ଅଧ୍ୟାୟମ୍ ବୋଲାନନ୍ଦେ କବାର ହରି ହରି ବୋଲ।